वही ना ए पिंकी के अम्मा हमरा देर फूट रहल बा लागत बा हमरा कुछ हो गए का जी गलत मतलब रहल बारी लगत बा ना आखिरी टाइम आ गइल बा मर्द घरी कुछ सच्चाई बतावे के चाहत बा ऐसा का सच्चाई बा जल्दी बोली ना याद बा वो भैंसी के चोरी हो गया है चोरी नहीं क्या हुआ है वो भैंसी हम बेच के पड़ोसन के स्कूटी खरीद दे कोई बात नहीं थी जब तो मैं के चल जाए तो पड़ोसन के हम घरे बुला ले कोई बात नहीं थी मैं एक बात और सच्चाई बता दे पानी जो पड़ोसन के बेटी गुड़िया बा वो हमार बेटी बा कोई बात नहीं थी कोई बात नहीं थी इतना बड़का बात बा कोई बात नहीं के हमू एगो सच्चाई बात बतावतन क्या बोले के चाहत बा रौरा जे खाना खैली है उमे जहर हम ही मिलेले बा ना स्कूटी बची आ ना पड़ोसन के बेटी और ना हमार पति न बची अरे तो